तो भाई आ गए हैं भैया नहाने के लिए, मतलब नहाए बर। दोनों भाई आ चुके हैं। मुझे घंटा फर्क नहीं पड़ता लोग मेरे बारे में क्या सोचते हैं। अब लैंड करने वाला है, देख सकते हो भाई। कैसे पड़ेगा, कैसा है? केकड़ा। टेस्ट वगैरह? केकड़ा। हाँ? केकड़ा बेस्ट। और अभी जमात गरम गरम आइटम मन हे, पूड़ी, बड़ा, समोसा। हमारे जगन्नाथपुरी बर हमन ह निकल गए हन बड़े भैया सन में, ताराचंद भैया सन में। और अभी हम हवन छुरा के पेट्रोल पंप में, भाई कने टंकी चेक कराए हन अपन गाड़ी के, देख सकते हो। और यहाँ से निकलबो पूरा, यहाँ से आप मन ला पूरा दिखाते हुए जाबो सीधे जगन्नाथपुरी के पहली के नज़ारा। और आप मन ला मिलबो रास्ता के बीच बीच में जो भी ब्रेक, वहाँ दिखाबो आप मन ला नज़ारा। तो वीडियो ला संगवारी हो, अभी हमन ताराचंद भैया सन में निकल गए हन छुरा से पेट्रोल वेट्रोल डलवा के। देख सकते हो छुरा से कोमाखान रोड, तारा भैया गाड़ी चलात हे। छुरा से निकले अभी टुहलू के पास पहुंचे हैं, देख सकते हो अभी तारा भैया गाड़ी चलात हे। तारा भैया बतात रहिस हे, ओतका टाइम थोड़ा सा रोड में भीड़ रहिस हे, तो हमन ला बता नहीं पा रहिस। तारा भैया बतात रहिस हे, के बार गे हंव कहेगा? आठ बार। ताराचंद भैया आठ बार गे हंव कथे लगातार दिवाली के बाद। अउ मोर दूसरा बार ए, बतात रहे हंव तो बीच में काट दे रहे हंव मैं। अभी हमन ह अपन छुरा से निकल गए हन तो कोमाखान, कोमाखान से खरियार रोड के जात हन। अगर आप मन ह रायपुर तरफ से आना चाहत हो तो रायपुर से होते हुए आप मन ह महासमुंद, और महासमुंद के बाद बागबाहरा, बागबाहरा से खरियार रोड, ओकर बाद पदमपुर से होते हुए अगर जाहू तो आप मन ला तो सोनेपुर जाओ, सोनेपुर से सीधा पकड़ो हाईवे, नेशनल स्टेट हाईवे, बौद्धगढ़, नवागढ़, खोरधा, पिपली, पुरी। ये रोड में आप ला टोल टैक्स बिल्कुल नहीं मिले। और आप अगर मान लो संबलपुर रोड पकड़हू, रोड तो ठीक है, लेकिन टैक्स बहुत ज्यादा लगथे ओमे। एमे ये रोड में जाहू तो आप ला कम से कम 1000 रुपया आपके टैक्स के, टोल टैक्स के बच जाथे। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। भैया बतावत हे, टोल टैक्स है जो जगह जगह नाका बने रहिथे, वहाँ पे जाके पैसा पटाए ल पड़थे। तो ये रोड से अगर आहू तो मात्र मंदिर हसौद में पड़ही एक जगह 65 रुपया। ओकर बाद ए तरफ कोई जगह टोल टैक्स के झंझट नहीं है। बीच में एक जगह मिलही, वहाँ से शायद 10 या 20 रुपया मात्र है। अच्छा, मात्र 10 रुपये भैया? हाँ, मात्र 10 रुपये। भैया बता दे भैया, कहाँ जाते रहे रोड में, बाई कार कई बार जा चुके हैं, हर बार कार से जाते भैया। अपन चाहत रहे तो अगर ट्रेन से भी जा सकत रहे, अपन हर ट्रेन से जा सकत रहे, प्लेन से जा सकत अच्छा, हमको सिखा रिया है। रहे, लेकिन हमन ला बाई कार जाना रहिस हे भैया के साथ में, और हमन सिर्फ दो ही झन जात हन, ताराचंद भैया और मैं। तो चाहते हैं तो ट्रेन से भी जा सकत रहे, लेकिन हमन ला ट्रेन से ज्यादा अच्छा कार लगथे। तो ये यार फिर हमन कार से निकले हैं, तो लगभग छुरा से हमन निकले हैं 2:30 बजे के आसपास। और कार में आप मन जाहू तो एक फायदा ये है कि वहाँ जाए के बाद आप ला कोई गाड़ी किराया करे नहीं लगे। या आप जैसे ट्रेन में गए हो, आना जाना ओतकी पड़ जाए, ओकर बाद वहाँ से आप चंद्रभागा जाहू, कोणार्क जाहू, भुवनेश्वर, लिंगराज मंदिर, नंदनकानन जाहू तो गाड़ी किराया करो, 3,500-4 हजार वहाँ ले लेथे। ओकर बाद आप चिल्का झील जाहू तो 2,500-3 हजार वहाँ से ले लेथे। और आप अपन पर्सनल कार में आत हो तो 6 से 7 हजार के पेट्रोल लगथे ओमे, और 6-7 हजार में आपके टोटल हो जाही। आप वहाँ पहुँच के सिर्फ गाड़ी करहू तो आप ला 6 से 7 हजार रुपया के लगही। तो अपन गाड़ी में जाओ, अपन टाइम में जाओ, ये बड़ा अच्छा साधन है। ओकरे कारण हमन दोनों भाई निकले हन अपन गाड़ी में। एंजॉय करते हुए। एंजॉय करते हुए जाबो, मस्ती करबो, आप ला बहुत कुछ दिखाबो। और संगवारी हो, आप मन अभी रोड से हमन निकले छुरा से, छुरा हमन ला, आप मन ला बता दो, छुरा इसे जगह, छुरा गरियाबंद जिला में पड़थे। और छुरा के से हमन निकले हन, छुरा से होते हुए कोमाखान। और आप मन ला यहाँ से पुरी के बीच में जतका भी नज़ारा देखे ल मिलही, छोटे छोटे जगह, ओला आप मन ला बाई रोड कार से दिखाते हुए जाबो। अगर आप मन हमन ला फॉलो करहू तो आप मन ला बाई कार रोड आप मन ला देखे ल मिलही एकदम मस्त शॉर्टकट में। तो बिल्कुल वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला पूरा रोड के नज़ारा देखे ल मिलही, लोकेशन भी पता चल जाही कहाँ से जाथे। तो वीडियो ला पूरा देखत रहू, वीडियो में बने रहू, आगे आप मन ला दिखावत हन, है नहीं भैया? संगवारी हो, अभी हमन ह लगभग 50 किलोमीटर दूरी तय करके कोमाखान से, छुरा से कोमाखान होते हुए आ गए हन हमन ह नेशनल हाईवे 53 में पहुंचे हन। देख सकते हो, हमन ए वाला रोड में निकलबो अभी, यहाँ से सीधा खरियार। खरियार रोड निकलबो, खरियार रोड से आगे पदमपुर, एती होते हुए निकलबो सीधा सीधा जगन्नाथपुरी बर। ताराचंद भैया रूट के पूरा हमन ला लोकेशन बताते हुए ले जाही। काबर और ये रोड अपन आही रायपुर तरफ से। ये वाला रोड रायपुर रोड हरे, हाईवे रोड। बागबाहरा, महासमुंद, बागबाहरा। सीधा खरियार रोड जाही, खरियार रोड से नयापारा, नयापारा से अपन बीजू पटनायक एक्सप्रेसवे लेबो, पाइकमाल, पदमपुर, पदमपुर से फिर कटबो अपन मन सोनेपुर पर। अब आगे आप ला बतात जाबो रूट के बारे में। बाकी ये रोड आप ला बेस्ट लगही अगर आप मान लो बाई कार अगर पुरी जात हो, ना टोल टैक्स लगे ना कुछ लगे, बढ़िया रोड है ये। ताराचंद भैया पूरा रोड के आप मन ला एकदम बारीकी से बताही, काबर कि वो बार बार आ चुके हैं। और ये वाला रोड ह सीधा अपन लेके जाही खरियार रोड, ओकर बाद आगे आप मन ला नजारा दिखाते हुए जाबो। और हमन ह एकदम हड़बड़ी से नहीं आना, आप मन ला पूरा अब 5-7 किलोमीटर में अपन मन उड़ीसा इंटर करबो, और ओकर बाद में नयापारा, आगे के रोड वही है। और वो वीडियो ला पूरा देखहू तो आप मन ला जगन्नाथपुरी जाए बर रोड आप मन ला बाई कार एकदम आसानी से पता आसानी से चल जाही। मिलही, हाँ। और आप मन ला कोई मतलब नक्शा देखे के जरूरत नहीं पड़े, हमन ला फॉलो करत रहू तो बिल्कुल आप मन ला रोड एकदम आसानी से मिल जाही। और देख सकते हो रायपुर रोड में ट्रैफिक ला ट्रक मन के। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो, आगे आप मन ला खरियार रोड से आगे वो नजारा दिखाते हुए जाबो। हाँ संगवारी हो, ऐसे नजारा ह सिर्फ बाई कार ही आप मन ला आनंद ले सकू। ऐसे अगर ट्रेन से जाहू, प्लेन से जाहू तो ये नजारा आप मन देखे नहीं मिले संगवारी हो। राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, हमन अभी खरियार रोड उड़ीसा पहुंच चुके हैं और यहाँ से उड़ीसा बॉर्डर चालू हो जाथे और पीछे तरफ देख सकते हो छत्तीसगढ़ बॉर्डर रहिसे, महासमुंद पुलिस के बोर्ड लगे रहिसे। और यहाँ अपन ला आगे उड़ीसा बॉर्डर देखे ल मिलही। ये आखिरी, ये आखिरी मतलब सरहद हरे। ये तेल नदी ना? हाँ। ये तेल नदी हरे जो छत्तीसगढ़ उड़ीसा के बॉर्डर मतलब सरहद हरे। ये पार खरियार रोड से आगे उड़ीसा चालू हो जाथे। यहाँ पे आप मन देख सकते हो बोर्ड में ऊपर आप मन दिखाई पड़त हे उड़ीसा, welcome to Orissa. तो आगे आप मन ला सीधा खरियार रोड देखे ल मिलही और ये हरे तेल नदी। तो आप मन ला आगे जितना नजारा देखे ल मिलही उड़ीसा के देखे ल मिलही। अब छत्तीसगढ़ से मन आगे क्रॉस कर चुके हैं और देख सकते हो आप मन ला जबरदस्त नजारा दिखावत हूँ मैं। तारा भैया दबात हे गाड़ी, आप मन हा वीडियो में देख सकते हो नदिया के नजारा जबरदस्त, एक नंबर के नजारा आप मन देखे ल मिलिस हे फोकट में। हमन ह तो खैर खर्चा करके जाते हैं, लेकिन आप मन ला फ्री में देखे ल मिलत हे। तो इसी फ्री में अच्छा अच्छा जगह देखना है तो आप मन वीडियो देखो, तभे बनही भाई। मस्त एंजॉय करते हुए आप मन ला दिखाबो। और देख सकते हो आगे ट्रक खरियार लगे और खरियार रोड पहुंच गए तो आप मन ला सिटी तो दिखाबो, वीडियो देखत रहो। तो सिटी तो पहुंच गए, देख सकते हो संगवारी हो। और जस्ट अभी छत्तीसगढ़ और उड़ीसा के बॉर्डर ला पार करें, ओकर बाद खरियार रोड मिली। तो यहाँ से सीधा उड़ीसा से होते हुए पदमपुर और पदमपुर से सीधा नयापारा पदमपुर। नयापारा पदमपुर, ओकर बाद सोनेपुर। सोनेपुर। पदमपुर से फिर कटबो अपन, सोहेला रोड नहीं पकड़न, सोहेला रोड ला छोड़ देबो। और डिस्प्ले में आप मन देखत हो खरियार रोड के नजारा हरे है। खरियार रोड हा काफी अच्छा मार्केट है। लेकिन और दिवाली के बाद थोड़ा सूना है। सूना है अभी, तो बिल्कुल वीडियो ला देखत रहू। आगे आप मन ला बड़े बड़े सिटी से होते हुए आप मन ला नजारा दिखाबो। वीडियो ला पूरा देखत रहू भाई, देख सकते हो मस्त नजारा। तो संगवारी हो, अभी हमन हा स्लो स्लो चलत चलत एकदम पता नहीं चलत हे, नुआपाड़ा उड़ीसा पहुंच गए हैं खरियार रोड के बाद जस्ट। और टाइम पता नहीं चलत हे, मजेदार बात करत हे भैया संग हमन के, आपसी बात चलत जात हे मस्त। और ऐसे बात करत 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 टाइम पता भी नहीं चले। आप मन हा देखत रहू, अभी लगभग कितना बजे टाइम? 4 बजने वाला। 4 बजने वाला है। हमन हा आप मन शाम तक कैसे टाइम पास करते हुए ले जाबो, आप मन समय पता भी नहीं चले। तो अब आगे हमर रोड कटबो बीजू एक्सप्रेसवे में, पदमपुर सोहेला रोड। अब सीधा आप जाहू तो पड़ही। तारा भैया, आप मन ला रोड के बारे में जानकारी बतावत हे, थोड़ा सा आप मन हा रोड के बारे में जानकारी। भवानीपटना। अब ये सामने से अपन ये चौक से अपन ये कटत हन, ये रोड जाही सीधा पाइकमाल पदमपुर, फिर पदमपुर से फिर कटबो अपन, वो शॉर्टकट रोड जाही पुरी बर। तो आप मन देख सकते हो, सामने बोर्ड भी लगाया भैया, जैसे जैसे बतात हे, बिल्कुल सही से बतात हे, देख सकते हो आप मन बोर्ड में भी। ये सामने बीजू पटनायक एक्सप्रेसवे, ये रोड बहुत बेहतरीन है। ये रोड में भैया कई बार आ चुके हैं और हम पिछले बार भी यही रोड से आए हैं। तो आप मन हमला फॉलो करहू तो बिल्कुल आप मन सही रोड देखे मिलही। गजब के एकदम हूबहू आप मन पिछले साल के वीडियो में देखो, और ओकर से बेहतरीन आप मन ला, और आप मन ला नजारा दिखाबो। तो आप मन देख सकते हो, ये हरे नुआपाड़ा उड़ीसा, और यहाँ से आप मन निकल गए हैं। और वीडियो ला पूरा देखत रहू। तारा भैया गाड़ी चलावत हे, अभी ओकर पारी गाड़ी चलाए के, तो वीडियो में बने रहू आप मन हा। जानकारी है। अभी हमन ह संगवारी हो उड़ीसा पाइकमाल पहुंच चुके हैं, आहिस्ता आहिस्ता चलते हुए। यह नरसिंहनाथ है, भगवान नरसिंहनाथ के मंदिर है। यहाँ पे नरसिंहनाथ के भगवान के मंदिर है। और भैया ज्यादा जानथे एकर बारे में, वही बताही थोड़ा, ओकरो बारे में बताही, सुन लो थोड़ा से। का का है भैया, बताओ थोड़ा से आप मन के मधुर आवाज में। यह नरसिंहनाथ के मंदिर है। यहाँ से आप कटहू, राइट में सामने है रोड, 9 किलोमीटर है यहाँ से नरसिंहनाथ के। बहुत विश्व प्रसिद्ध मंदिर है, वाटरफॉल है, नहाए के मजा आथे, बड़ा मजेदार जगह है वो भी है। तो आप मन ला यहाँ पाइकमाल के भी नज़ारा दिखाए हन। तो जात जात आप मन ला इसी पूरा जतका कस्बा पड़ही, सिटी पड़ही, वो दिखाते हुए चलबो। तो ये हरे पाइकमाल न भैया, पाइकमाल। हाँ। तो ये भी सिटी है बढ़िया। ये कटे के रास्ता। यहाँ से रास्ता कटे है, तो देख सकते हो टर्निंग। ये वाला। यहाँ से गेट बने हैं। गेट यहाँ पे देख सकते हो आप लोग, गेट दिखाई पड़त हे, अरे नरसिंहनाथ मंदिर ना भैया। हाँ। के जाए के रास्ता, तो हम सीधे निकला है। वीडियो ला पूरा बने रहू भाई। नज़ारा जबरदस्त है, मजेदार नज़ारा। और धीरे धीरे शाम ढलने वाला है। हमन ला छुरा से निकले लगभग 2 घंटा के आसपास हो गए हैं। भैया गाड़ी चलावत हे और बेहतरीन, मतलब मौसम भी मस्त, ना गर्मी नहीं है ना ठंडा नहीं है, मस्त मीडियम मौसम है। तो आप मन देख सकते हो सामने के नज़ारा ला, मजेदार नज़ारा, एकदम बेहतरीन। और आगे ट्रक आवत हे, पीछे भी ट्रक आवत होही और हम गाड़ी चलावत हन, तो काफ़ी मज़ा आवत हे, मस्त उमंग भरे जोश है अभी। और भैया भी मस्त जोश के साथ गाड़ी चलावत हे, अब मैं बैठे हूँ। आहा, क्या मौसम है भाई, गाना भी चलत हे, देख सकते हो मस्त। ये दे। और भैया के स्टीयरिंग दबत हे मस्त, देख सकते हो। Speed, speed. बड़े जम से स्मार्ट दिखत हे भैया। और हमारे गाड़ी की टंकी भी देख सकते हो भाई। 100 की स्पीड। ऐसे थोड़ी है, अरे नहीं, गाड़ी दबत हे अभी 80-100 के बीच में। और पेट्रोल के काटल भी देख लो भाई, है ना, दबा के भरा देना ना। और मतलब मजा आवत हे, मोटरसाइकिल वाले मन जावत हे, अपन मगन हे, हमन मगन हन। तो अभी आगे असली रोमांच बचे हे। पेट्रोल टैंक आगे थे, गैस टंकी भरा के जावत भैया। और ऐसे से आप मन ला मस्त मजेदार नज़ारा दिखाबो। तो वीडियो ला पूरा मिस मत करो, और मिस करो तो रोड ला भुला जाहू, और रोड ला नहीं भुलाना है तो मिस मत करो, कैसे भैया? तो आप मन पूरा बराबर वीडियो ला देखत रहू, तो आप मन कभी भी जगन्नाथपुरी आहू, तो आप मन ला ऐसी से रोड में जाना है करके पता चल जाही। तो वीडियो ला पूरा देखत रहू, राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग, साथ में ताराचंद भैया, छुरा में है लक्ष्मी सिंह स्टोर हॉस्पिटल के सामने। आप मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो लड़की घुमा रहा था, और रास्ते से जा रहा था भेलपुरी खा। हमन ह अभी संगवारी हो पदमपुर उड़ीसा पहुंच गए हन, और थोड़ा सा हमन ला कंफ्यूजन थोड़ा। ये दे। चौक है, चौक। चौक है, आगे चौक। तो हमन ह आगे चौक से टर्न लेबो। और ये हरे उड़ीसा पदमपुर, देख सकते हो। इधर है, इधर है। उड़ीसा पदमपुर के नज़ारा यहाँ पे देख सकते हो, आर वार दुकान बढ़िया। ये तरफ पूरा फ्रूट दुकान लगे है मस्त। और यहाँ पे भी अच्छा खासा सिटी है, सिटी मतलब बढ़िया है, अच्छा खासा सिटी है। और ये तरफ देख सकते हो, यहाँ पे मस्त, यहाँ पे कुछ कुछ टूर्नामेंट होते हैं, बढ़िया जोरदार। उड़ीसा के देख सकते हो, यहाँ पे कार्यक्रम कुछ कुछ होते हैं, लइका मन के। देखो, कबड्डी खेल कूद होते हैं, जबरदस्त स्कूल हरे लगते हैं। और एक तो मूर्ति रही था ये मेरा। यहाँ पे कौन अभी? ये मेरा। और पिछले टाइम आ रहे हैं तो कोई मूर्ति नहीं सकता भैया, एक आसपास में देखता हूँ, मूर्ति है तो। और सोनेपुर। भैया, सोनेपुर, सोनेपुर जाना है अपने को, सोनेपुर। हाँ। लोईसिंगा, लोईसिंगा वाला रोड, लोईसिंगा वाला रोड। और अगला चौक। यहाँ से सीधा जाओगे, आगे सिनेमा हॉल चल पड़ेगा। वहाँ से राइट टर्न लेके सीधा गैस लेके सीधा लोईसिंगा। ये बलांगीर रोड है? हाँ, ये बलांगीर। तो ये रोड थोड़ा दूर पड़ेगा कि वो वाला रोड? एक ही 5-10 किलोमीटर का फर्क, इधर से जाओगे तो आराम से हाईवे से पूरा मतलब हाईवे है, ये बलांगीर रोड है ना? चलो इसी से। धन्यवाद जी। तो भैया ला हमन रोड थोड़ा सा, अब अभी अचानक आगे बहुत थोड़ा बहुत कंफ्यूज होते हैं, थोड़ा सा रोड पूछा रहे हैं। तो यहाँ पे हम लोग इधर अपने को सोनेपुर निकलना है तो कौन सा रोड दुकान के पास देख सकते हो। लोईसिंगा वाला और ये बलांगीर वाला। यहाँ पे गरम गरम चाय मारेंगे भैया बलांगीर वाला के साथ। दूर पड़ेगा। भैया कोई एड्रेस दूर पड़ेगा, वो वाला में निकले। और रोड कैसा है? पदमपुर सिटी के नज़ारा। उड़ीसा के। हाँ, नहीं, नहीं, वो तो गया हूँ, कटने का बस मालूम नहीं है। मैं दो तीन बार हो गया रोड। नहीं, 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 बस नहीं, अपन गाड़ी में जा रहे हैं, पुरी जा रहे हैं अपन लोग। अच्छा, वो लोईसिंगा वाला रोड। तो तारा भैया लोकेशन पूछत हे भैया जी से। यहाँ पे चाय दुकान में मस्त थोड़ा सा लिटिल लिटिल चाय मारबो भैया के साथ में। चाय मारबो भैया, चाय मारबो, ओकर बाद यहाँ से सीधा निकलबो पुरी रोड। भैया के तो हमारी चाय दुकान यूट्यूब में आही। भैया के चाय दुकान पहुँचे, गरम गरम चाय मारबो भैया उड़ीसा पदमपुर में। और यहाँ से सीधा पुरी के लिए निकलबो। देख सकते हो यहाँ पे सिटी के नज़ारा बढ़िया जोरदार। गोधूली बेला है भैया, और मजा आवत है यहाँ पे, मस्त जोरदार नज़ारा है, देख सकते हो वीडियो में। भैया उड़ीसा पदमपुर में चाय के टेस्ट देखते हैं, ओकर बाद आप बताओ स्वाद कैसे है, बता भी कैसे टेस्ट। बढ़िया है, अच्छा है, बहुत खूब। बढ़िया है, मतलब अपन जैसे चाय है, देसी जैसे, जैसे छुरा में चाय पीथन ना, ओकर से भी नहीं, उसमें अच्छे। अच्छा है, मतलब लगभग हमन 100 किलोमीटर पहुंच चुके हैं ना भैया? 100, 120 किलोमीटर। 120 किलोमीटर के आसपास। देख सकते हो चाय दुकान में हमन अभी तारा भैया संग में। और लगभग हमन ला 450 किलोमीटर ना भैया? 450 किलोमीटर और जाना है। 450 किलोमीटर जाबो, ओकर बाद जगन्नाथपुरी पहुँच जाबो। फिर आगे पीछे अउ जहाँ जहाँ जाबो, वहाँ आप मन ला वीडियो बना के दिखाबो। तो अभी आप मन ह पदमपुर उड़ीसा के नज़ारा देखो, चाय पियत हन। तो वीडियो ला कट करथन अभी, चाय पिए के बाद रोड के नज़ारा दिखाबो। कट तो भैया। संगवारी हो, देख सकथो, गाड़ी पार्किंग करे हन अउ थोड़ा से हमन ह आराम करे बर, आराम करे। मतलब हाथ गोड़ ह झिनझिना गे से बैठे बैठे। अउ देख सकथो भैया, 2 बजे, 2:30 बजे निकले हन अउ समय देख सकथो, लगभग के बजे तारा भैया? अब 6 बजने वाला है। 6 बजने वाला है, मतलब 2.5 और 6, मतलब 3.5 घंटा के आसपास हमन गाड़ी चला रहे हैं लगातार। अंधियार हो चुके हैं, देख सकते हो, जाना है हमन ला ए तरफ। इधर सीधा रोड, रोड की स्थिति देखो, मस्त। और मस्त दिखत हन, स्मार्ट हमन ह। अबे साले। ये शानदार होटल है, ये पर हमन रुक के खाना खाए हैं सोनपुर के। तो संगवारी, आप मन भी यहाँ से गुजरहू तो ये वाला होटल में रुक के खाना खाओ, बहुत बेहतरीन होटल है। आप मन ला यहाँ पे अच्छा खाना मिलही। तो संगवारी, वीडियो ला पूरा देखत रहो आप। तो संगवारी, लगातार गाड़ी चलते रहिसे और रात भी हो गए। गाड़ी चलत चलत देख सकते हो का शानदार नज़ारा है। रात के समय है, 2 बज गए रहिसे लगभग, जे टाइम हमन आप मन ला वीडियो दिखावत हन, अतका टाइम 2 बज गए रहिसे। तो कंटिन्यू लगभग हमन 2:30 बजे दिन में निकले रहेन और देख सकते हो रात 2 बजे के लगभग के टाइम रहिसे। और आप मन वीडियो ला पूरा देखत रहो, आप मन ऐसे ही रोड के नज़ारा दिखाते हुए पूरा ले चलबो। तो देख सकते हो, ताराचंद भैया गाड़ी चलावत है। अभी रात के बजे है 10 बज के 40 मिनट। और देख सकते हो, सामने अंधेरा रोड में, और तारा भैया दबा के गाड़ी, मैं बैठे हूँ बाजू में, और लगभग लगभग हमन ह बराबर दूरी में पहुँच चुके हैं। लगभग लगभग 250 से 300 किलोमीटर हमन पहुँच चुके हैं, पार कर ले हैं। और हमन ला लगभग लगभग वही 250 से 300 किलोमीटर बाकी है अभी जाए में। तो अभी आप रोड के नज़ारा देख सकते हो, रोड ह काफ़ी सुनसान भी है और का बोलते हैं, गाड़ी मोटर भी चलत है बीच बीच में और थोड़ा थोड़ा नींद भी आते है, लेकिन हमन जोश के साथ आगे बढ़त हन, मजा भी आवत है। देख सकते हो रोड के नज़ारा, सामने से गाड़ी आवत है, भैया गाड़ी चलावत है, मैं बाजू में बैठे हूँ। तो वीडियो ला पूरा देखत रहो, आप मन ला पूरी तरह के नज़ारा दिखाऊंगा। मस्त सीन देखते हुए आप लोग यहाँ देख सकते हो। अभी एकरा हमन जहाँ पहुँचे हैं, वहाँ से लगभग लगभग पुरी की दूरी है एकदम नज़दीक है, एकदम लास्ट आ चुके हैं। पुरी पहुँचे के पहले के ही नज़ारा रहे। तो एक बार डायरेक्ट आप चंद्रभागा के समुद्र तट ले चलहूँ और वीडियो ला देखत रहो। चंद्रभागा तट आने वाला है ना, हमन लगभग 3:30 बजे पहुँच जाबो वहाँ पे। जब भाई मोनो हमन कोणार्क पहुँच दोनों। तो संगवारी हो, हमन ह अभी पहुँच गए हैं ताराचंद भैया सन में चंद्रभागा समुद्र तट पर। और देख सकते हो, गाड़ी पार्किंग करे हैं नेदे तरफ, ये मस्त गाड़ी पार्किंग करे हैं। और यहाँ थोड़ा थोड़ा जाड़ है, ज़्यादा नहीं है, जाड़ है। और भीड़ देख सकते हो, पीछू तन ला भी देख सकते हो, आगू तन ला भी देख सकते हो, मज़ेदार नज़ारा है। और आगे आप मन ला समंदर दिखाबो, आगे समंदर है तरफ, समंदर तरफ ले चलबो। और देख सकते हो, जबरदस्त यहाँ पे माहौल है, जबरदस्त। कैसे बता तारा भैया, का है माहौल है इसे? अरे, बहुत ज्यादा भीड़। भारी स्मार्ट दिखत है भैया, तारा भैया चकाचक देख भैया, पर्रा पर्रा दिखत है। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। ओकर सामने फीका पड़ गया हूँ मैं भैया। 50 साल के जवानी और 40 साल के जवानी में देखो फर्क है। तो अभी आप मन ला मजेदार नजारा दिखाबो। तो भैया, तारा भैया गाड़ी पार्किंग करे ना, लेकर आए हैं, ओकर बाद अभी कुछ और दिखाए के लेके पब्लिक मन ला कि सीधा सीधे समुंदर में जाओ। सीधा समुद्र, यहाँ चंद्रभागा आए है, मतलब सीधा समुद्र देखना है। समुंदर। पार्किंग के भीड़ देखो। पार्किंग के भीड़ देख सकते हो, मस्त एती जबरदस्त देख सकते हो चारों तरफ। चाय वाय पीबो, अभी चाय पिए नहीं है, मस्त लगत हे एकदम नजारा है। तो अभी आप मन ला समंदर तरफ ले चलथन, वीडियो में बने रहो भैया, समंदर ले चलथन आप मन ला। तो संगवारी देख सकते हो, हमन हा चंद्रभागा समंदर आप मन ला दिखावत हन बिना पैसा के, फ्री में। देखो भाई, ये ला हमन हा भीड़ ला देखो। भीड़ ला देखो, एकर बर हमन हा खर्चा करके आए हन मनमाने, अउ आप मन ला पूरा फ्री में दिखावत हन। अभी सुबह सुबह के समय है, सूर्योदय होने वाला है, होए नहीं है। अउ आप मन तो जानते हो भाई, चंद्रभागा मतलब सूर्य देव के मंदिर है यहाँ कोणार्क में, फेमस है। देख सकते हो पब्लिक के भीड़ ले जबरदस्त आप मन दिखावत हन, अउ साथ साथ हमन अपन आप के फोकस करत हन। देख सकते हो भाई, जबरदस्त भीड़ ले यहाँ के चारों तरफ से। अउ अभी हमन हा एटीवी आत हे। एटीवी देख सकते हो, ये में हमन बैठबो अभी। ये तो अभी हमन हा अभी पहुँचे हन, ओकर बाद आप मन ला यहाँ बैठ के सवारी करके दिखाबो। देखो दुकान मन भी सजे हे करा, जोरदार मजा आवत हे। अउ भीड़ देखो यहाँ से वहाँ तक। भीड़ देखो जबरदस्त, बहुत ज्यादा भीड़। तारा भैया हजार बार यही ना, यहाँ तबो कम पड़ जाही, यहाँ तो हमेशा आना है। देख सकते हो समंदर के लहर दूर से दिखावत हन भाई, अब पास में जाके दिखाबो, डर्राहू मत। अउ बने बने सीट बेल्ट बांध के रखे रहो, अउ तीर में लग के दिखाबो आप मन ला। माँ कसम मजा आवत है, मस्त, ना जाड़ है ना गर्मी है, एकदम मस्त है मौसम। हाँ, कहना चाहिए कि थोड़ा सा रोमांटिक वाला है। अउ जावत हन धीरे धीरे तीर में, बांधे रहो सीट बेल्ट भाई। देखो नजारा लेकर के मस्त। अभी सूर्योदय हा होए नहीं है। सुबह सुबह के बजे तारा भी टाइम का होत है? 5:15। 5:15 होवत है और देख लो, लहरा मारत है, लहरा। अब देखो, अभी तो नहा के अभी शुरुआत नहीं करे ना। 5:30 हो गए, 5:30। नहा के चालू करबो, ओकर बाद देखो मन के जलवा भाई। आहा हा, तो वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। का करबो भैया, का हरे हो? एटीवी। सामने, ये देख। क्या है? ये देख, गाड़ी खड़े है। गाड़ी मन खड़े है, यही में सवारी करबो। एटीवी। एटीवी। हाँ। ये के सवारी दिखाबो आप मन ला। अउ पूरा वीडियो देखत रहू, ओकर बाद आप मन ला यहाँ के अउ कुछ कुछ नजारा दिखाबो भाई। वीडियो ला पूरा देखत रहू। समंदर के लहर दिखावे लेके चलत हन, देख सकते हो भीड़ भाड़ ला भाई। आहा हा, क्या भीड़ है। अउ वीडियो ला पूरा देखत रहू, समंदर के लहर दिखाथन आप मन ला, सीट बेल्ट बांध ले रहू। अब ये तारा दिखाथन, सितारा। अउ नहाने वाला मन नहाए बर तैयार है। अब हमन हा आप मन ला लहरा दिखाए बर तैयार है। तो आप मन समंदर के लहरा देखत हो, यहाँ से पास से देख सकते हो। संगवारी हो, वीडियो ला पूरा देखो, ओकर लिए धन्यवाद। आप मन ला ऐसी नज़ारा दिखाते हुए हमेशा ब्लॉग में ले चलबो और एकर बाद आप मन ला नेक्स्ट पुरी के नज़ारा दिखाबो। तो संगवारी हो, पुरी समंदर बीच के नज़ारा दिखाबो। यहाँ पे बहुत मस्ती करे हन। और आप मन हा वीडियो में नया हो तो वीडियो ला सब्सक्राइब कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू, कमेंट कर दू और शेयर कर दू बिल्कुल। तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे चंद्रभागा के तट के नज़ारा हरे। और संगवारी आगे आप मन ला मिलथन, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।